राम राम जी, स्वागत आप सबका एक और नए व्लॉग में। आशा करती हूँ सारे बढ़िया होगे। तो जी सुबह का टाइम है, सबसे पहला जाते ही मन्ने डेयरी में बनाई चा। ग्रेवाल साहब उड़े काटन लाग रहे भरोटा, एक भैंस कर गई थी आल जी, शाम ना आ गई थी बारिश, तै शाम ना काटन ना पाए, तै इसने आल कर दी। अरे बिना तै हमने जाके उड़े वा पहला काटा। सबसे पहला लागी जी मैं चाय पीण, काम की शुरुआत करूंगी बाद में। चाय बिना म्हारे दिन की शुरुआत ना होती। काम तो मैं कई करके आ ली जी, पर घरा करके आई हूँ, संगवा आई हूँ जी। अने बेटे ने तैयार तूर कराई थी स्कूल खातर। घरा तो मैंने चाय भी नहीं पी जी, तो मैं कहा खेत में जाकर पहला चाय पीऊंगी, बाकी काम करूंगी बाद में। चाय बिना दिन की शुरुआत को ना जी, ऊंघ ना उतरती। और खेत में लागे भी जी न्यारी स्वाद है। घरा के में डाल लो, वो स्वाद नहीं आता। और खेत में नॉर्मल जी खांड और पत्ती डालते एक नंबर की चाय बनाए। नाली पड़ गई। चाय पीण लाग रही थी शांति तै, इतनी वार में टंकी भरे थी, वा नाली पड़ गई तले, तै उठ के मैं कहा पहला उन्हें धर आऊँ, क्यों पानी बर्बाद करे, याडा मोरी में जागा खामखा, यो काम भी नहीं आवे किते। ते फिर जी मन्ने पहला नाली ठा के धर दी और चाय मैं साथ में ले रही हूँ। ग्रेवाल साहब तै मारे मन्ने रुक्का, मैं कहा आ जाओ ना, चाय पी लो, ठंडी हो जाएगी, चाय माखी पड़ जाएगी। वे बोले आऊँ बस 1 मिनट रुक जा। तो मैं तो मेरे तै नी रुक्या जा रहा, इतनी टेस्टी चाय बन रही है। मैं तो अपनी मका फटाफट गैल्या पीऊँ हूँ भागवान, आप आ जाओ। एक बार तो मन्ने वे बका दी, मका मन्ने ना बनाई आपकी, मन्ने तो अपनी अपनी बनाई है। नु बोले कोई बात ना, मैं रहने दूंगा। फिर मैं नु बोली मजाक करूँ, देखो यार रही। फिर मन्ने ग्रेवाल साहब की चाय भी याडा साइड में धर दी थी। ये देखण लाग रहे हैं, देखो कितने मेहनती आदमी है जी, लाइक करया करो इन खातर स्पेशल। फिर जी मन्ने गैल की गैल अपनी कटोरी थोड़ी धो दी, जिस तै मका झूठी आड़ा ना धरूँ। भीतर तै जी जूना लगा के दाऊँ धोवांगे एक बार। फिर ग्रेवाल साहब आड़े बैठ गए बाट में, मन्ने इनते दे दिया फूल प्यार का इजहार, लो ग्रेवाल साहब I love you. इनने ले लिया। फिर मन्ने हुक्का दे दिया, हुक्का मन्ने पसंद ना, पर इसकी मारे मन्ने हुक्का इनते भर के देना पड़ा है। मका इनने पसंद है, कोई बात ना, हमेशा अपनी पसंद ऊपर ना रखनी चाहिए, कदे कदे अपने की भी सोचनी चाहिए, इसलिए मन्ने इनते भर के हुक्का दे दिया। फिर हम दोनों ने बैठ कर जी करी कुछ ज़रूरी बातें, बहुत सीरियस हो रहे हैं, देख लो। मन्ने ऐसा लगा थोड़ी देर में भूल भाल कर फूल ने तोड़ के भगाऊंगे। देखो वो गेर दिया, देख लो जी भागवान, नहीं तो ना वो है हुक्के का चस्का, हुक्के का हाथ लान लग गया, फूल ने भूल गया। तो यो यो है जी, नए नए ब्याह में आखर प्यार हो है, पाछे पाछे थोड़ा फर्क पड़ जा। म्हारे में फर्क तो कोना जी, ज़्यादा गहराई हो गया, पर हांसी करूँ जी, है ना। फिर मैं मजाक मजाक में मुंह भींचण लग गई, कुछ इसी बात कहवे थे जी, वा मैं आप सब ने बताऊँ कोन्या, पर मजाक में इनका मुंह भींच लिया, मैं रुक जा तू। देखो जी, म्हारा तो जी टाइम की गैल भगवान के दया तै बढ़्या है प्यार, घट्या तो सै कोन्या, और भगवान म्हारी नुआ जोड़ी पारता रहे। सुहागण जाऊँ जी मैं, जब भी दुनिया में तै जाऊँ, मेरा सोनू हमेशा जी जींदा जागता रहे, और मन्ने कुछ भी ना चाहिए। देखो जी, पूरी बतलावे है, पूरा ज्ञान भी घणा सारा, पूरा गुरु है। मैं भी कम ना हूँ जी, मैं भी पूरा ज्ञान दूँ। देखो, वो समझा दिया सारा, एक एक बात कति गौर तै समझाई है, समझ में आओगी तै। फिर मेरे समझ में ना हो तो मैं सुनना बंद कर देती हूँ, अगर मेरी समझ में आ जाए तो ठीक है। अभी हमारी दोनों ही दलील चाल रही है जी, बतलान मंड रहे हैं दोनों। नू भूल गई जी मैं, मैं वीडियो बनाने लाग रही हूँ, लंबी ये बात खिंच गई दोनों जने की। मका ठीक सै फटाफट काम करके और बाद में करांगे बातचीत। फिर भी माने कोन्या बात, ठाए गए, ठाए गए, ठाए गए। मका ले तो बात ने ख़त्म में करेंगे भागवान, काम बाद में ही करूँगी, पहला तेरे ते ही बात करांगे। यो बात बताती है ना, बेरा ना न्यू के करया करे जी, मेरे इसकी बात समझ में नहीं आती। पूरी स्पष्ट, क्या बोलते हैं उसको, क्लियर बता देते हैं जी। एक आधे शब्द इसे बोलने ना आते जी, आप समझ जाइयो मैं के कहना चाहूँ थी। देखो, कुछ किसे की बात बतान लाग रहे कसूती डाला। फिलहाल मेरे नू भी याद ना बात के थी, पर कोई बात ना, मका सुन लो इसकी। ये मन्ने नू सोची ना, मेरे बात याद ना थी, तो मेरा बात याद आई है एकदम तै। हम बात कुछ गहरी है कर रहे हैं जी, न्यू मैं बताती नहीं किसके बारे में थी। देखो, पूरी समझान लाग रहा भागवान, कदे कसर रह जावे जी। कई बार बैठे रहे, बैठे रहे जी, चाह का आनंद कोन्या लिया भागवान, तो अपने नुआ कहे गया। ये चाह, चाह के कोई ध्यान नहीं जी। फेर जी याड़ै मैं डोली धो धो के धरण लाग गई थी। घर तै मांज तै ल्याई थी, इनमें पाणी काढ़ दिया हूँ थोड़ा थोड़ा घाल के जी, जिससे इनमें स्मैल ना आवेगी गंदी। स्मैल तो ना आवे थी जी, क्योंकि बंद करके घर तै ठा के ही ल्याई हूँ और सारी सुथरी ढाल मांज राखी थी जूना लगा के अच्छे से। फेर भी इनके जी थोड़ा बहम रहवे, तो ज्यां करके मैं थोड़े पाणी में का काढ़ दूँ, जिससे इसका नू ना होवे के हरकत नै ना, हरकत की मारे धोई कोन्या, मन्ने तो धो दी जी। लो फटाफट फेर ये धो धा के अपणा चमका दी डोली। देखो ग्रेवाल साहब लाग रहे जी भीतर दूध काढ़ण इबे, मैं अपणा काम करण लाग रही हूँ। फेर जी मैं जाकर लाग जाऊँगी गोबर गेरण। कुछ तो मन्ने गेर दिया है जी, या थोड़ी छोटी क्लिप है, या मन्ने ऐड करी थी। अपणे आप ठाण में नू दिक्कत बण जाए जी, जुकर देखो। तो जी दूसरा ठवा दे, इतना दुखी ना होता आदमी। फेर मैं गोबर गेरण चली गई थी जी, जाकर मन्ने फेर पटक दिया जाकर गोबर कुरड़ी में। एक बार तो हमने कुरड़ी ठवा दी थी जी, इब दोबारा शुरुआत कर दी है फटाफट। देखो मैं लागी आड़ै गोबर गेरण। गैल की गैल अपणे जी और भी काम न्यू चलते रहेंगे। खेत का अलग माहौल हो है। फेर जाके जी मैं लागी गौ माता धोरे तै गोबर घालण, वो तो मैं बगा आई थी। फेर मन्ने धो लिए हाथ जी, क्योंकि अपणे आप ठाऊँ ना, जब हाथ रपट जा तो चोट लागण का डर है। ज्यां करके जी मैं पहला ही धो लिया करूँ अपणे हाथ। मखा कदे आड़ै चोट चाट लाग जा, रपट जा हाथ गोबर में, सो बात है जी। अपणा ध्यान राखो, काम जरूर करणा है, तो अपणे सतर्कता तै करे तो उसतै बढ़िया बात ना है जी। न्यू है अपणे, अपणा काम है जी, करणा तो सै, पर अपणे सावधानी तै करे, जिसतै अपणा कोई दिक्कत ना होवे। तो फटाफट मैं याड़ै गौ माता का गोबर घालण लाग रही हूँ जी। म्हारी गऊ भी जी मंट मंट में लदर लदर लागी रहवे है, नू कोन्या एक बार नखर के आराम तै कर लेवे, तो चौथी चौथी सारे कच खंडाए जावे। तो मन्ने सारे के संगवा संगू के सारा घाल घुल के फेर उरे ने भी इकट्ठा कर राख्या था, आड़ै लिया ठा के तसला में, इसने भी घाल लूँगी। आज मन्ने स्पीड ना बढ़ाई जी, ओरिजिनल है, ना कोई स्पीड सापीड कुछ ना, बस गैल लिपसिंग नू ना करती मैं जी, गैल बोलती नू कोन्या। अक डांगरां ही काम, पंखे कूलर अर जी सब किमे चाले है, तो फेर मेरी आवाज़ तो साफ आप तई आवे कोन्या। तो ज्यां करके मैं बाद में वॉइस ओवर करया करूँ, अक आराम तै सुथरी ढाल सारी बात समझ में आ जा, आप सब ने सुण जावे। तो फेर मन्ने यो गोबर याड़ै घाल घुल लिया था जी। फेर मैं चली गई वीडियो बंद करण, मखा घणी बड्डी हो जाए, फेर एडिटिंग करती आणा दिक्कत होगी। उसके बाद जी मैं लागी थी भैंसां तले का धोण, पाणी पूणी प्याण, इन्हें नवाण धवाण। देखो जी, मस्त सारी जणी नहाण धोण लाग रही है। मजे तो अपणे जी, जी सा आ जावे भैंसां ने गर्मी में ठंडे ठंडे पाणी तै नहावे जब। तो मखा सारियां पे एक बार पाणी मार दूँ। एक बार तो तले का मार दिया था जी मन्ने, सारे का मार दिया था सारियां पे, एकदम तै ना मारा करा, नू का दिक्कत कर दिया है। ज्यां तै मन्ने पहला थोड़ा थोड़ा मार दिया था पंखे बंद करके, फेर मन्ने ये पंखे चालू कर लिए थे। फेर मैं लागी इन्हें पाणी प्याण, मखा इतना पाणी पीवेंगी ना, इतने ही मैं फटाफट अपणा और काम कर लूँगी। फेर बाद में देखो जी, पाणी पीण लाग रही हैं, ये छेछर करे हैं जी, इन्हें लागे दिन सी में बढ़िया प्यास, तो ओढ़ाण सी तो ये करे हैं पूरे छेछर। पर मखा कोई बात ना बेबे, कर लो, थारा टाइम सै, अर मन्ने थारे ओटणे पड़ रहे हैं छेछर। कोई ना, काली माता हो, बस तम सुथरी ढाल दूध दाध न्यू दे जाओ और सुथरी ढाल रहो अपणे स्वस्थ बढ़िया ढाला। थारे सहारे म्हारा गुजारा है, म्हारे सहारे थारा, न्यू चाली रहेगी गाड़ी। परमात्मा न्यू साथ दे जावे, परमात्मा तै बड़ा कोई ना है जी। परमात्मा साथ देगा तो फेर हमने किसे की नीड ना रहती। एक भगवान तै इसा रिश्ता, उसकी सब तै घणी जरूरत है, और चाहे कोई बात करो या ना करो, कोई फर्क नहीं पड़ता जी। फेर जी जाके गंडासे आले धोरे का संगवाण लागी, रोज संगवा दो जी, रोज वो हाल हो जा। खेतां का काम इसा होवे जी, गाम में हो तो फेर भी फर्क रह जा, घर धोरे जब तो फर्क रहे। ये भी आड़ै रोज का संगवाए पाछे भी वो हाल रहे, जिस तै न्यू लागे दूसरे ने अक जमा ए हाथ ना लांती आड़ै, पर मैं तो अपणी तरफ तै पूरा संगवाऊँ अपणा। यो इसी ढाला संगवाऊँ जी, जुकर माणस अपणे घर ने संगवा करे, पर मखा कोई बात नहीं, झोली कर राखी, कोई अच्छा घालो चाहे बुरा, थारी इच्छा है, भगवान देखे सबने, इंसाफ एक दिन होगा जरूर सबका जी, चाहे मैं हूँ चाहे और कोई है। ते किसे का भी किसे ने दिल नहीं दुखाणा चाहिए। नू नहीं बेरा कद परमात्मा जबान पर सरस्वती ने बैठा दे अर के हो जावे। अपणा बढ़िया ढाला दूसरे ने सुख तै जीण दो, सुख तै आप जीवो अर अपणा जो जिसा कर रहा करण दो सबने। फेर जी लग गया था जाके मैं काटण लाग जाई भरोटे। भरोटे भी जी गर्मी आखर हो रही थी, सहन नहीं होवे थी। पर मखा के करां, सारे काम करने जरूरी हैं। तो फेर मैं फटाफट कई भरोटे काटे जी, ग्रेवाल साहब इतना आए, वो जा रहे थे काम, मन्ने इतने फटाफट सारे अपणे काटे। नून तै जी पुलिया में तै आवाज सी आवे थी, मन्ने सोची कोई कदे वो जनावर जुनूर आ गया हो, याड़ै जी गादड़ गुदड़ भी है और कई सौदे, तो ज्यां करके मखा कदे जवार में तै गादड़ गुदड़ आ जा, राड़ पाड़ काढ़ ले। तो जा करके मैं लखाऊँ थी उनने जी। फेर मैं लागी काटण, मखा कुछ ना, भगवान भरोसा, चाल चाल, अपने मंड के काट ले। फेर मन्ने फटाफट सी ने सारे भरोटे काटे जी अपने गदागद गैल गैल। सारा तले जी बिछा दिया था जूण अर बांध बूंध के फेर तैयार कर दिए थे। गरेवाल साहब ने डो दिए थे, गैला ठवा दिया करूँ जी। ये जवार में हो रहा आखर बोझ, मखा किते झटका झटका लाग जाएगा। वो बारिश के दिन है, ये इसे कीचड़ से के किते रपट रापट के खामखा चोट खा लोगे। जा करके जी मैं गैले हाथ लगवा करूँ अर भरोटे थोड़े हलवे बांधा करूँ, जिसते इनका ज्यादा दबाव ना पड़े। ते जी लाग रही हूँ, स्पीड बढ़ा दूँ तो सबका जी लाग जा। आज मैंने स्पीड ना बढ़ाई, देखो जी कितना वो लाग जा टाइम, बहुत टाइम लाग जाए जी इस काम में भी। तो मैं फटाफट मंड रही हूँ इब तो फिलहाल फटाफट फटाफट। फिर देखो जी यो ले आई थी मैं पतला पतला जूण काढ़ के, मखा गैल्या ही धर लियो इसके नीचे, ना तो फिर मुश्किल होवेगी, घणा भारा हो जाएगा, ठाण में दिक्कत होवेगी। तो मैंने याड़े इसके नीचे बिछा लिया जूण, अर मैं गदागद दूंगी जी काट। देखो यो घास है ना जी, इसमें तो हाथ कम चाले, कई बार के हुआ दाती स्लिप हो जाए, जिसते दाती हाथ में लाग जाए, तो माड़ा आराम तै डाट के काटना पड़े है जी। मखा कोई बात ना, अपना इतना काम है, के किसे की नौकरी कर रहे हैं, अपना काम अपना सब कुछ, टाइम अपना, अपना आराम तै करे, शांति तै। घणे तगाजे में घणा नुकसान होया करे, ज्यातै मैं आराम आराम तै लाग रही हूँ, अपना करना मन्ने ही है जी, अपना थोड़ा सा सहज कर लूँ। फेर जी भरोटे भराटे काट के मैं चली गई और किते। फेर मन्ने जाके वे रोड़े भर राखे थे, अड़े तो थोड़ी साफ सफाई करी थी। गरेवाल साहब तो बोले, "ठवा दे।" मखा बोझ सा भागवान। बोला, "मन्ने दे, तू रहन दे।" फेर मन्ने इन ते ठवा दिया, मखा लो ते बोझ घणा है, मन्ने तो सोची बोझ बाझ ना होगा, पर कोई बात ना। फेर जाके हम दोनों जने लाग गए जी भरोटे ठाण, मन्ने गरेवाल साहब ते ठवा दी, एक दूसरे का सहारा है जी दोनों। मैं इनकी मदद करा दूँ, ये मेरी मदद करा दे, न्यू अपने जीवन गाड़ी ने एक दिन बढ़िया सफल बनावांगे जी। देखो, इन तो मन्ने ठवा दिया, इब ये गदागद गेर के आऊंगे। इतने में और भरोटे हैं यार, दो तीन पड़े हैं उरे ने, इनने बांध दूंगी, और मन्ने बांध रखे हैं परे ने कई। न्यू है जी, जोटा खींच के मारना पड़ा है। वाही बात, आप तो थोड़ा ही दिखाऊं, मेरे तो कई बार लाग जा, आधे घंटा तो भरोटे भरोटे काटण में लाग जा मेरा। फिर मन्ने फटाफट ये लगा दिया जूण इसका करड़ा सा, यो बांध दिया। इतने गरेवाल साहब दोबारा आए जाऊंगे, फिर उनने और ठवा दूंगी। सारे ढो ढा के जी गंडासे में तै काट के खोर भर जावेंगे, शाम तक आराम तै चरे जावेंगी भैंस। वाही बात है जी, अपने हाथ में मेहनत करनी और तो परमात्मा के हाथ में साथ देना, सब कुछ करना, तो इसे भरोसा चाल रही है जीवन गाड़ी जी। जितना हो सके उतना बढ़िया बढ़िया करो और गलत किसे गैला करो मन्ना जी। जितना अच्छा करोगे आपके साथ भी उतना ही बढ़िया होगा। तो दूसरे साथ गलत करणिया गैला तो गलत होगा जी, और अच्छा करणिया गैला अच्छा ही होगा। मेरी तो आप सब तै याए दुआ, सबके साथ अच्छा करो। फिर मैं चाल पड़ी आड़े वीडियो ना बंद करण, मखा बतेरी लंबी होगी होगी। फिर जाके मैं घर आ गई। लो जी, मैं आ गई घरां। मेरी माँ ने मेरा बेटा नवा दिया। हेलो नन्नू, हेलो। देख इधर, हेलो बोलो माँ। बोल, हेलो, हेलो, बोल। हेलो बोल, हेलो। फिर जी मैं तैयार होकर गरेवाल साहब के साथ निकल गई रोहतक। हम दोनों चले गए, दोनों जने घूमण। मखा चलो आज अब आप अपना काम करके आवां, एक काम था हमने जरूरी, भगवान के दया तै वो काम हो गया, बहुत बढ़िया जी। आज का व्लॉग अगर पसंद आया, लाइक, शेयर, कमेंट और चैनल को सब्सक्राइब। प्यार भरी राम राम सारया ने।